So today, God put a burden upon me. आज खुदा ने एक बोझ मेरे दिल में डाला. I know people want to do a lot of things. लोग बहुत कुछ करना चाहते हैं, but they are facing a lot of challenges in their life. लेकिन वो बहुत सारी challenges को जो है अपनी ज़िंदगी में सफ़र कर रहे हैं. But when we put each and everything in God's hand, लेकिन जब हम सब कुछ खुदावन के हाथों में दे देते हैं, so definitely he turn our situations, लेकिन वो हमारी ज़िंदगी में हालात को तब्दील कर देता है. So today I am going to do a prayer for you, for those people who want a baby blessing, plus they want to get a deliverance, plus they want to get a visa, and God is going to do something in this month. और आज कुछ खुदा करने को है इस महीने में, because this month is a blessed month for us, क्योंकि ये महीना हम सब के लिए एक मुबारक महीना है. So come let's pray with me. आए अपने सर को झुकाएं और मेरे साथ दुआ करें. खुदावंद तेरा शुक्र, तेरी तारीफ हो इस ज़िंदगी के लिए, इस ज़िंदगी की दी हुई नेमतों के लिए जो तूने हमें अता की है. मैं शुक्र करती हूँ आज के वक्त के लिए जो तूने हमारी ज़िंदगी में अता किया, कि तेरे दर पर आ सके, तुझे मुबारक कह सके और तुझे धन्यवाद कह सके, क्योंकि तू ही मुबारक कहलाने के लायक खुदा है. तू ही इज़्ज़त के और तमजीद के लायक खुदा है. तू इब्राहिम, इसहाक और याकूब का खुदा है. तू हमारा भी खुदा है. खुदावन यीशु, मैं उसी ईमान के वसीले से एक एक जान को, एक एक ज़िंदगी को सर के बालों से लेके पाँव के तलवे तक तेरे लहू में छुपाती हूँ. तो सबको छू और बड़ी बरकत अता कर. मैं एक एक जान को, एक एक ज़िंदगी को तेरे लहू में छुपाती हूँ. इनके ख़ानदानों को तेरे लहू में छुपाती हूँ. इनके घर की हवाओं, फ़िज़ाओं को तेरे लहू में छुपाती हूँ. इनके रिश्तों को खुदावन यीशु तेरे लहू में छुपाती हूँ. ऐ खुदावन यीशु, इनकी घर की हवाएं, फ़िज़ाएं खुदावन यीशु आज तब्दील हो जाएं. तेरे रास्तबाज लोग इनकी ज़िंदगियों में ठहरें. तेरे रास्तबाज लोग इनके घरों में आएँ, ताकि यीशु वो तेरे नाम की गवाही दें, क्योंकि खुदावन यीशु तूने हमें ख़रीदा हुआ है. वी आर हेड, वी आर नॉट टेल. खुदावन यीशु, मैं उसी ईमान के वसीला से आज इन सब की ज़िंदगी में शिफा को मांग रही हूँ. कैंसर के पेशेंट हैं, ऐ खुदावन यीशु, ये जो बांझ हैं, खुदावन यीशु जो बेरोज़गार हैं, खुदावन जिनको वीज़े की बरकत की ज़रूरत है, तो खुदावन यीशु तू एक एक जान की ज़िंदगी में बड़ा मौजज़ा कर. तो एक एक जान की ज़िंदगी में बड़ी गवाही को खड़ा कर. अगर वीज़े की बरकत चाहिए तो उनको वीज़े की बरकत अता कर. अगर शिफा की बरकत चाहिए तो शिफा दे. अगर शिफा दे. अगर बे औलाद हैं, अगर जॉब नहीं है, अगर फाइनेंसिस की प्रॉब्लम है, तो यीशु तेरे नाम से इनके कारोबार बढ़ते चले जाएं. इनके जॉब से इनको प्रॉस्पेरिटी अता कर. इनको सरफराजी अनायत कर. खुदावन एक एक जान की तू रूहानी आंखों को खोल दे. तो एक जान को, बदन को तू रूहानी तरक्की और धनावी तरक्की अता कर. तो सबको आसमानी बरकतों से भर दे. सबको रूह कुदस के फलों से भर दे, ताकि सबकी ज़िंदगी से तेरा जलाल नजर आए, क्योंकि तू मेहरबान पाक खुदा है. तू अब्दियत का बाप और सलामती के शहज़ादा है. खुदावन यीशु, ये घर से निकलते हुए मुबारक ठहरे. खुदावन यीशु, घर वापस आते मुबारक ठहरे. तेरे निगमान फरिश्ते और तेरे रफ़ाइल फरिश्ते खुदावन यीशु हमेशा इनके साथ साथ रहें, ताकि हम सब मिलकर तेरे नाम की गवाही दे. खुदावन यीशु, तू एक एक जान को बड़ी बरकत अता कर. जो बे औलाद हैं, तू हन्ना की तरह उनको बरकत अता कर. तू सबके दुखों पर तू नजर कर. सबके तकलीफ़ों पर तू रहाई अता कर. खुदावन यीशु, मैं नहीं जानती कि वो कौन है जिन किन को औलाद की ज़रूरत है, लेकिन तू जानता है. तो सबको तेरे लहू में छुपाती हूँ. पाकरू, तुझे एक एक जान को तुझे सरेंडर करती हूँ. पाकरू, तू आज अभी और इसी वक्त उनको छू. वो जहाँ पे भी है, वो पाकिस्तान में है, चाहे वो इंडिया में है, चाहे वो कनाडा में है, चाहे
چاہے وہ امریکہ میں ہے، چاہے وہ UK میں ہے، چاہے وہ یورپ میں ہے، چاہے وہ ایشیا میں ہے، وہ جہاں کہیں بھی ہیں، جس گھر میں بیٹھے ہوئے ہیں، تو ایک ایک کو چھو اور اولاد کی برکت عطا کر، تو ایک ایک جان کا تو سفر مبارک کر، ان کے ورک پرمٹس میں ان کی مدد کر، اے خداوند یسوع تو ان کو نجات دے، تو ان کو رہائی عطا کر اور شکر گزاری کا موقع دے۔ خداوند یسوع تو رحم کر، کیونکہ تو رحم کرنے میں دھیما شک نہیں کرنی ہے۔ خداوند یسوع ہم سب تجھ میں مسرور رہتے ہیں، یہ میرے بہن اور بیٹیاں ہیں، خداوند یسوع یہ میرا خاندان ہے، تو آج ابھی اور اسی وقت تو ان کو چھو اور بڑی برکت عطا کر، روح قدس کی آگ ان کے گھروں پہ ٹھہر جائے، روح قدس کی آگ ان کے خاندانوں پر ٹھہر جائے، روح قدس کی آگ ان پر ٹھہر جائے، ان کے کچنز پر ٹھہر جائے، ان کے فائنانسز پر ٹھہر جائے، ان کے بزنس پر ٹھہر جائے، ہسبینڈ اور وائف کی زندگی میں ٹھہر جائے۔ خداوند یسوع میں ان کے درمیان جو لائف پارٹنر جو سن رہے ہیں، خداوند یسوع تو ان کے درمیان تجھے خوش آمدید کہتی ہوں، ان دونوں کی زندگی میں تو شیطان کو شرمندہ کر، ان کے اور اس بیٹی کے اس بہن کے رحم کو کھول اور تندرست بیٹے کی برکت عطا کر، تندرست بیٹی کی برکت عطا کر اور ان کو مائٹی واریر بنا اور شکر گزاری کا موقع دے۔ میں امیگریشن آفیسرس کو، میں ان کے بورڈنگ اسٹاف کو، ان کی ٹکٹ کے ارینجمنٹس کو، ان کے فائنانسز کو، ان کی شاپنگ کو، ان کے رہنے کے سارے انتظام کو خداوند یسوع میں تیرے لہو میں چھپاتی ہوں، تو سارا انتظام تو اپنے ہاتھوں میں لے اور اپنی بیٹی کی زندگی میں تو بڑی گواہی کو کھڑا کر اور شکر گزاری کا موقع دے، ان کے قدموں کو ہمیشہ مبارک بنانا، ان کے قدموں کو تم ہمیشہ مبارک بنانا اور بڑی برکت عطا کرنا اور شکر گزاری کا موقع دینا، آنے والا دن ان سب کی زندگی میں تو مبارک دن بنانا، اور میرا ایمان ہے کہ آنے والا دن اور یہ مہینہ ان سبوں کی زندگی میں یہ مبارک مہینہ ہے، اور تو بڑی گواہی ان سبوں کی زندگی میں کھڑی کرنے کو ہے۔ یہ سب کچھ مانگتے پا لیتے تیرے پیارے میٹھے جلالی ابا پر کا نام سے، آمین۔